नमस्कार संगवारी हो, स्वागत है हमारा आज के एक नया ब्लॉग वीडियो में संगवारी हो। तो आज भी संगवारी हो हमन आ गे हन धान काटे बर। अउ संगवारी हो आज जोरन चाचा चलावत हे हार्वेस्टर ला, मैं हा जैसे कि आप मन ला पता कि ट्रैक्टर ला चलात हंव संगवारी हो। अउ आज ना संगवारी हो हमारे जो बाहर के पंजाब से जो ड्राइवर मन हे संगवारी हो, ओमन आ गे फोरमैन मन हा। त अभी ओमन नाश्ता वगैरह या रोटी वगैरह कुछ भी हो अपन खा के आही संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो ओमन हा गाड़ी ला चलाही। त आज फाइनली ओमन आ गे हे। त चलो संगवारी हो आज के हमर जो ब्लॉग वीडियो हे और कंटिन्यू रखथन अउ आप मन ला देखाथन धान कटाई के ब्लॉग वीडियो। त संगवारी हो गाड़ी हे एदे आज के शुरुआत कर दिस धान काटे के। अउ संगवारी हो मौसम ला देखो, आज थोड़ा सा ना बेईमान टाइप के लगत हे, काबर हल्का फुल्का बूंदा बांदी ही ना होवत हे। संगवारी हो गाड़ी ये देखो चालू हो गई। अउ ना थोड़ा सा ना ये वाला जगह है ना थोड़ा छूट गे रिहिसे, मतलब ब्लेड वगैरह में जो धान के हे पैरा है ना संगवारी वो लटक गे, तेकर वजह से ना नहीं ये जगह कटाए, त पैरा ला हटवा के डबल धरवा देथे। संगवारी हो एक का बोलथे किस्सा हो गए, जो फोरमैन मन आए रिहिस ओमन ह चल दिस। अउ संगवारी हो सही सुने चल दिस, काबर कि ओमन जाना रिहिस ओमन ला रायपुर, त ओमन ह संगवारी हो हमर साइड आ गए, ठीक है। त अभी मोर ख्याल से 12-1 बजे जो दूसरा अपन स्टाफ है जो हमर आने वाला है, ओमन ह आही संगवारी हो। त ऐसे ऐसे कुछ कुछ किस्सा हो संगवारी हो, का करबे, आज उम्मीद लगा के रखे रहेन कि ओमन आही त चलाही इसे करके। तो आज तो काम ह रुकत नहीं है, काबर चुरन चाचा अपन संभाल ले कमान ला, कोई परेशानी के बात नहीं है। अउ एमन ह आए रिहिस तेन संगवारी हो मन जावत हे, छोड़ के आए हन जस्ट है तभी। अब एकर बाद संगवारी हो जो भी अपन शाम वाम कन जो अपन स्टाफ मन हे ओमन आही, त कोई दिक्कत के बात नहीं, आज नहीं कल आबे करही इसे करके। तो देखो संगवारी हो गाड़ी तो अपन कंटिन्यू चलत हे। आज बाबा जी की कृपा से धीरे बांधे संगवारी हो अपन काम ला चालू करे हन। त छोटे छोटे खेत हे संगवारी हो, आजो देख सकत हो आप मन। अउ का है थोड़ा तार वगैरह भी है संगवारी हो, वो देखो तार मन ह ना दिखत हे, अउ इहो साइड तार मन हवय। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो कि गाड़ी ह अभी फिलहाल चलत हे। एक घटना होइस हे, ओला आप मन ला मैं बताहूँ थोड़ा देर बाद। त वीडियो में बने रहो संगवारी हो कि हमर साथ का ऐसे घटना घटिस हे, तेला मैं ह आप मन के सामने रखहूँ संगवारी हो। त संगवारी हो, ये देखो गाड़ी ना धोवात हे, काबर आज बारिश हो गई, जैसे कि आप मन ला बताया हूँ। कल नाइट में थोड़ा बारिश हो गई संगवारी, तो गाड़ी ला साफ सफाई कर लेते हैं। देखो बहुत ज़्यादा ना मतलब धूल वगैरह जम गई है, ये देख सकत हो आप मन। पंखा से तो संगवारी हो जो गाड़ी है, देख सकत हो आप मन कि कितना गंदा हो गई। मतलब आए तब ले धुले से नहीं है, मौका से नहीं मिले संगवारी हो। तो आज ये आज खाली है तो मतलब पानी गिरे तो धोए के अपन काम ला करत है। फिर से मतलब अपन जो धान के सीजन है ओला चालू करबो कंटिन्यू। तो संगवारी हो देख सकत हो मौसम भी ना बहुत ज़्यादा आज बिगड़े स्थिति है। तो गाड़ी ने संगवारी हो धुले के बाद ही अच्छा दिखथे। ऊपर ला मार ना पहिली, ओकर बाद ऊपर के नीचे में उतरही। हाँ। तो ऊपर के केबिन ला संगवारी हो साफ करत हे, लाइट वगैरह ला। देख, देख पा है। तो संगवारी हो, देखो ऊपर से नीचे पूरा अपन के गाड़ी ह आज धुलत हे। पहली बार संगवारी हो, काबर बहुत ज़्यादा गंदा हो गे रिहिस ना। आज बारिश होइस त मौका मिलिस संगवारी हो गाड़ी ला साफ करे के। त धुले के बाद संगवारी हो गाड़ी ह बहुत ही मस्त दिखत हे। ये चूरन चाचा चघे हे, अउ हमर मन के जो फोरमैन मैन हे, ओहू मन आगे संगवारी हो। त साथ में वो ह धुआं धावा लगत हे गाड़ी ला। त संगवारी हो, अगल बगल सब मस्त धुलत हे। नीचे से चूरन नहल लेबे, पाइप ला फिर ए साइड पड़ही, है ना? ठीक हो गए। ये नीचे से पार ला मार ना, पाइप ला नीचे से मांग, महल ला के। हाँ, ये साइड के ला। ये साइड कपड़ा नहीं माराएगा? हाँ, वो नहीं पा रहा। ये वाला। गाड़ी घोड़ा संगवारी हो, जब भी मौका मिले ना धोना चाहिए, काबर गाड़ी घोड़ा के इज्जत रखना हमर काम है संगवारी हो। साफ सफाई भी बहुत जरूरी है। वो दो बार कहे बर नहीं निकलेगा कचरा मन ह। वही साइड ला मारे लगही कपड़ा। वही मेर ला साइड ला मारे लगही बोलत हँव। हाँ। हाँ, हाँ, वही मेर ला। हाँ। सोख लिही गा। मुहरुम वाला जमीन कइसे ना ना? हमर गाँव रहतिस ना, त अभी ना धसे के चालू हो जातिस चक्का मन। तो देखा संगवारी, बोनट वगैरह खोल के फिर ना पूरा धूल वगैरह साफ करत हन, हल्का फुल्का साफ सफाई करत हन, ज़्यादा तो नहीं करत हन। कइसे काका? काबर रोहू ज़्यादा अच्छा से बाद में जब सीजन एंड होही संगवारी हो, तब ना धोबो। पूरा जब तक भी कम से कम ये डलवा देबे। तो हल्का फुल्का साफ सफाई हो गे संगवारी हो। संगवारी हो अभी ना, ग्रीसिंग वगैरह और ऑयलिंग वगैरह करत हन गाड़ी में, काबर आप देखो हल्का फुल्का धूप करत हे, त एक टाइम में संगवारी हो जो धान कटे के काम हे वो चालू हो जाही। त कुछ कुछ कचरा वगैरह भी जमे, तो मन ला निकालत हन हमन। संगवारी हो अभी जाथन हमन ह डीजल ला फुल करवाए बर, काबर कि अभी ना सब ड्राइवर मन के हड़ताल चलत हे, त कोई ठिकाना नहीं कि डीजल पानी मिल पाही कि नहीं मिल पाही। ऐसे करके हमन ह हार्वेस्टर ला फुल करावा लेकर। मोटर ह निकल गे, निकलत हे, वो फुल करवाए बर। तो संगवारी हो, एक और पेट्रोल टंकी म आगे हन अउ फुल करवाए बर। चलो देखते हैं आज, काबर कि में तो बहुत सारा डीजल रहिस हे, अब पता नहीं कतका में होही ते। चलो देखते हैं, देखते हैं। संगवारी हो, 27,550 रुपये के इसे कुल 293 लीटर। संगवारी हो, बारिश खत्म होए के बाद दोपहर के 12 बजे संगवारी हो, आज काम ला चालू करथन नाना मन के मन। मेरे चलत हे। त संगवारी हो, ये देख कटाई चालू हो गई। नाना के खेत में देखो सीताफल बहुत अकन फरे हे, पेड़ में पके पके हे, तेला खावत हन हमन सबो झन मिलके। पेड़ में पके रहे के ना स्वाद बहुत ज़्यादा रहिथे संगवारी हो, शक्कर से भी मीठा रहिथे एकर स्वाद। देख सकत हो आप मन। और भाई रोहित, मजा आ रहा है? हाँ, मजा एक नंबर आ रहा है खाने में। पेड़ से तोड़े और खा रहे। देखो मेरे दाढ़ी वगैरह में भी हो गया है ना। संगवारी हो, गाड़ी जो है अपन आवत है, ये देखो मामा मन के बाड़ी, और ये हरे मांदा वगैरह भी खींची संगवारी हो, मामा ओदे जोताई फंदाई करत हे। त ये सब में भी कुछ साग सब्जी लगाही संगवारी हो। त अभी वो वाला धान संगवारी काटना है अपन ला, फिलहाल तो अभी ये दे आवत हे अपन के गाड़ी है। तो वेदर अपडेट, बरसा चालू हो गए देखो, अउ गाड़ी है अभी खेत में खड़े हे, पता नहीं कट पाही कि नहीं कट पाही। दिखात ये देखो संगवारी हो, गाड़ी खड़े हे अउ पानी है, देखो आप मन देख सकत हो कि पानी है गिरते हे। तो थोड़ा देर वेट करथन, का स्थिति बनत तेन ला, तेकर बाद गाड़ी चालू करबो। त मौसम संगवारी हो, सोयाबीन में तो भी परेशान करिस हे, अब धान में भी परेशान करके चालू हो गए शुरुआत दिन में हमर मन के। त संगवारी हो, हमर 2 दिन के आज की जो ब्लॉग वीडियो संगवारी हो, 2 दिन के ब्लॉग वीडियो हरे, काबर पहला दिन संगवारी हो आप मन ल कुछ बताने वाला रहेंव कि वो दिन ना संगवारी, जहाँ संगवारी हो खेत में काटे ना, वहाँ मधुमक्खी आ गे रहिस हे, तब पूरा सब वो जहाँ जतका झन रहिस ना, सब झन ला चाब दिस ओ जगह म। चुरान चाचल संगवारी हो चाबे नहीं रहिस हे, त गनीमत रहिस हे जगह ज़्यादा मतलब नुकसानी नहीं हे, लेकिन खेत वाला मन ला संगवारी हो बहुत चाबे हे। अउ ओकर सेती ना वीडियो ला कंटिन्यू नहीं रख पाए रहेंव, काबर वो दिन के माइंड एकदम डिस्टर्ब टाइप के रहिस, काबर संगवारी हो वो दिन ना मधुमक्खी मन झुम गे रहिस, आपो मन हा मतलब बताए नहीं रहेंव मैं। ओकर सेती संगवारी हो वीडियो ला कंटिन्यू नहीं रख पाए रहेंव मैं। अउ दूसरा दिन का हे संगवारी हो, बारिश होइस ना, बारिश अभी बहुत परेशान करत हे ना, पता नहीं संगवारी कब गिर जी, ऐसे टाइप के लगत हे, काबर कि अभी ना कुछ चक्रवाती तूफान टाइप के ऐसे उठे हे, ऐसे करके बताया जात हे कि बंगाल के खाड़ी में कई जगह तो संगवारी हो, मतलब रील वगैरह में देखथव तो वहाँ ना बहुत पानी गिरत हे अउ पूरा धान वगैरह मन भी बहत जात हे, ऐसे टाइप के कुछ नज़ारा भी देखे ला मिलत हे। त ये रहिस संगवारी हमर 2 दिन के आज के ब्लॉग वीडियो संगवारी, छोटे छोटे पार्ट में बनाए रहे हूँ। त आशा करता हूँ ये ब्लॉग वीडियो पसंद आइस होही संगवारी हो। संगवारी हो, ऐसे ऐसे कुछ कुछ घटना होथे, आप मन मतलब अनएक्सपेक्टेड रहिथे ना, कुछ भी चीज़ के हम अनुमान नहीं लगा रहे हैं, जो चीज़ हो जाथे संगवारी हो, तो ऐसे हमर साथ घटना होवत हे कुछ कुछ। त ये सब चीज़ संगवारी हो आप मन से शेयर करत हूँ। आशा करता हूँ संगवारी हो आज के हमर ब्लॉग वीडियो पसंद आइस होही संगवारी हो। त बने रहो संगवारी हो, मया दुलार बनाए रहो, और इसने ही आप मन ला हार्वेस्टर के ब्लॉग वीडियो मिलते रही, और अपन जो भी संगवारी हो घटना होथे ओला आप मन के साथ में हम शेयर करबो। त मिलथे संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।